नहीं रहा यार, नहीं। ले भाई, करने एक बार। राम राम भाई सारे भाइयां ने, एक बार जोड़ो सारे भाई। जय किसान एकता भाई। भाई टिकरी बॉर्डर पर मौजूद हाँ। अरे, हमारे भाई पहुंच रहे हैं उरे। देखो भाई। शेयर कर दो भाई, वो शेयर। भाई, जो भी साथी देखे, एक बार शेयर टू करो, सारे भाईचारे ने जोड़ो। भाई, राम राम सारियां ने। भाई, या किसान कौम की एकता देख लो आप। आज जहाँ तक देखोगे, पूरा बहादुरगढ़ दिल्ली में किसान ही किसान खड़्या मिलेगा आपने। आ जाओ ना भाई, आ जाओ ना। भाई, जो भी साथी अपने घरां बैठे हैं, भाई, घर तै निकलो। और ये देखो ले भाई, पंजाब दे भाई अपने। मैं भी हरियाणा से हूँ। हरियाणा वाले। फतेहाबाद जिले से। और अपने वाले 250-300 ट्रैक्टर आया हुआ है। ये भाई फतेहाबाद से चल के आ रहे हैं, जो अपने भाई बहादुरगढ़ के हैं, रोहतक के हैं भाई, और जो आसपास के भाई हैं, सारे भाईचारे ने लेके यहाँ पे निकलो, क्योंकि देखो पंजाब की तादाद अपने तै कहीं ज्यादा यहाँ पे मौजूद, आप देख सको। 20-25 किलोमीटर तक ट्रैक्टर खड़े हैं सारे। हाँ भाई, 20-25 किलोमीटर तक है, मतलब 50 किलोमीटर तक कब्जा है भाई किसानों का। हाँ भाई, अरे भाई, मन्ने लाग्गै आज भी जो किसान ज्ञान खानी यार भाई, किसान की आवाज नहीं उठांदा, मन्ने नहीं लगता भाई वो किसान हितैषी हो सके। क्योंकि घर पर बैठ के किसान के बारे में अच्छा लिखना, अगर आप सड़क पर लड़ाई नहीं लड़ सकते, किसान कौम खातर अच्छा लिखना, दो शब्द भाई आवाज उठाना भाई, क्यों किसी किसी तरीके से अपनी भूमिका निभाओ। या लड़ाई सारे भाइयां की है भाई। ये कुछ जो हजारों किसान बैठे इनकी नहीं, जो हर एक बच्चा बच्चा किसान कौम की, किसान कौम से भाई, उसकी हर एक साथी की ये लड़ाई है। अगर भाई आज नहीं जागे तो भाई अस्तित्व खत्म हो जाएगा सारा किसान कौम का। भाई पेज पर रिपोर्ट लाग रही है बहुत ज्यादा, या IT cell है बीजेपी वाली, किसान की कदे भी बात करां तो इसने आप आगे नहीं पहुंचने देंदी है, क्योंकि इनकी बहुत तगड़ी IT cell है। लेकिन भाई वो किसान पुत्र जो फेसबुक चलावे भाई, जो भी आपने सोशल मीडिया पर किसान से संबंधित अपडेट मिले या किसान की कोई बात मिले, उसने भाई आगे बढ़ाने का काम करो, ताकि उसने देख के दो भाई और जागें और भाई अपना जमीर जगा के सड़क पर लड़ाई लड़न खातर बाहर निकले। क्योंकि भाई अब देखा अंड बंड के लड़न का, देखा आपस में न्यू कर दे, न्यू कर दे, फलानी तकड़ी चले जाए उरे, लेकिन लड़न का टेम है भाई उरे। यो देखो, लड़ना इसने है भाई, खातर जो लड़न वाला है ना, उरे आओ भाई अब। ठीक है, जो अपने आप ने फेसबुक के शेर बताया करे भाई, उन शेरां की जरूरत है उरे भाई। अब तुमने तो फेसबुक पे ही तो नहीं। अरे भाई, फेसबुक के शेर तो फेसबुक के पर रह गए हैं। हाँ भाई, असली शेर है ना भाई, वो उरे लिकड़ो बाहर है। राम राम भाई। और देख लो भाई, पीछे 50 किलोमीटर लगे किसान ही किसान है, इतनी भारी तादाद में पहुंच रहे हैं। भाई, एक बार सारे भाईचारे जोड़ो इसने शेयर करके। 20 लाख किसान। ज्यादा ज्यादा। टोटल 20 लाख। टोटल 20 लाख। 20 लाख किसान है भाई दिल्ली में। 20 लाख किसान दिल्ली में आ चुके हैं भाई, 20 लाख किसान है। और भाई, हम भी जेल में डाले थे, सरकार ने सोचा भाई दो चार दिनों दब जाएंगे नौजवान बालक है, इन्हें डरा दो किसी तरीके से। भाई, नौजवान है, डरने वाला नहीं है। दो चार दिन रहे आए, और भी साथी म्हारे जितने आ रहे हैं, 50-100 जितने पहुंच रहे हैं भाई, सारा भाईचारा एक दो दिन में यहाँ पर पहुंचेगा। अरे भाई, घर तै लिकड़ लो, आज नहीं लिकड़ोगे भाई, कद लिकड़ोगे, हैं? हाँ भाई, घर तै लिकड़ो। कदे तामे उधर लड़ लोगे, तामे भाई एक डोला पर लड़ लोगे, कदे न कदे एक जमीन के डोला पर लड़ लो, उसने मेरी वो थोड़ा डोला काट लिया, उसने मेरी नाली फोड़ दी। या सरकार तो तामने खत्म करने पर चल रही है। हाँ भाई, ये थारी जमीन खोसना पहली भाई। हाँ भाई, इब नहीं जागोगे तो कद जागोगे? हाँ भाई, राम राम सुक्का मलिक भाई, राम राम भाई सुक्के। सारे भाईचारे ने पूछो भाई, सारे भाईचारे ने लेके, क्योंकि अपने पार्टियां झंडे झांडे पाछे ठाइयो भाई, सारे भाइयां तै निवेदन है। ये भाई भी सुक्कू और भी सारे मंडे खड़े हैं भाई। एक ही झंडा उठाओ भाई अपना, किसान कौम का एक ही झंडा होना चाहिए, तभी काम चलेगा। ठीक है, पार्टी झंडे छोड़ दो भाई उठाणे, थारे रगां में गुलामी होगी। तूने बहन 70 साल से किसानों के झंडे उठाओ, तुम 70 साल पार्टी के झंडे उठा लिए, क्या मिल गया? हैं? कुछ मिल गया? भाई मैं तो इस अन्नदाता ने तो देश का पेट भर रहा, सारा देश की लड़ाई लड़ूं, सलूट करूं भाई, ठीक है, सलूट करूं मैं। उन किसान पुत्रां ने, 80 साल के बुजुर्ग तो उरे बैठे हैं और वे स्वाति बहन तो उरे हुआ याद के साथ दिन बात करे, जात पात का नाम पर लड़ाने का काम करे हैं। वे शर्म कर ल्यो भाई, आज भी कुछ खालिस्तानी बोल रहे हैं, कुछ फलाना बोल रहे हैं, धकड़ा बोल रहे हैं। भाई किसान, हरियाणा पंजाब का किसान लड़ाई लड़ रहा है और पूरी ताकत के साथ में लड़ाई लड़ रहे हैं। वो लोग बोल रहे हैं ना कि ये खालिस्तानी है, ये वो है। हाँ। इनसे पूछो कि 80% जो आजादी में बलिदान दिया है, वो किनका है? संघियों का है क्या? अरे संघी तो साले कच्छाधारी है भाई, उन्होंने तो धर्म जात के, खट्टर बयान, खट्टर बयान धर्म जात के नाम पे लड़ा रहे हैं। देखो भाई कितना दुख दर्द है इन भाइयों के अंदर। खट्टर, अगर पंजाबी को कह रहे हो खालिस्तानी है, उस वक्त वो खालिस्तानी नहीं थे क्या? भाई आजादी की लड़ाई में किसान कमेटी का, किसान कमेटी जो अपना हरियाणा पंजाब उस टाइम पे एक ही था भाई। हरियाणा पंजाब की जो लड़ाई है, हरियाणा पंजाब एक ही था, हरियाणा पंजाब आज फिर पूरे देश की लड़ाई मिलके लड़ रहा है भाई। भाई हैं सभी। भाई सभी भाई हैं। अरे, हरियाणा पंजाब के 6 अक्टूबर से सिरसा बैठा है किसान, वो खालिस्तानी है क्या? दुष्यंत वहाँ पे आया क्यों नहीं? वोटें मांगने कहता मैं किसान हूँ, किसान हूँ, अब आता क्यों नहीं वहाँ पे? भाई, सारे भाइयां का निवेदन है, ज्यादा से ज्यादा भाईचारे के साथ में भाई घरां तै निकलो, क्योंकि अपनी लड़ाई है, अपन लड़नी पड़ेगी, ठीक है। ढिल्लू भाई राम राम। भाई ठीकरी बॉर्डर पर देखता हूँ एक बार और दिखा जा सारा भाईचारे तै। ले भाई, उस साइड ये पुलिस वाले खड़े हैं। ये देखो भाई, किसानां नौजवानां लड़ाने का काम कर रही, जो किसान पुत्र हैं, वो अपने भाई हैं भाई, नौकरी करे हैं, क्योंकि अपनी रोटी खातर जवान और किसान के बेटे, क्योंकि भाई खेत में बाप दादे हैं, खेती करे हैं, और ये नौकरी करन लाग रहे हैं, क्योंकि उरे को मंत्रियां के और इनके तो पोते बैठे होंगे ना भाई। उरे किसे मंत्री का, उरे एमएलए का छोरा तो दिखा दो भाई, उरे को खड़्या हो तो, किसे बॉर्डर पे खड़्या हो या किसे जवान में, किसे कोई पुलिस में भाई जो जवान है, कोई मंत्री का, उसका एमएलए का बेटा नहीं पाओगा भाई। देख्या कदे किसे मंत्री एमएलए का बेटा? अपने किसान भाई के पुत्र खड़े हैं सारे के सारे यहाँ पे, हैं? सारे के सारे अपने किसान भाई खड़े हैं। और ये भाई अपनी मजबूरी में ड्यूटी कर रहे हैं। भाई, इनसे भी निवेदन करूंगा मैं, किसी बुजुर्ग के साथ में ऐसा व्यवहार नहीं करें, जो भी भाई अपना या किसान कौम का, क्योंकि बात से हरियाणा पुलिस के, दिल्ली पुलिस के जो भी नौजवान भाई जुड़ रहे हैं पुलिस से भी, क्योंकि भाई नौकरी तो तामें 10-20 साल कर लोगे, उसके बाद में तो भाई अपना किसान पुत्र हो, तामें भी खेती करनी है। भाई जय जवान, जय किसान, सारे भाईचारे ना राम राम। और भाई पहुंचो जो भाई आसपास है, जय हिंद भाई, जय भाईचारा, राम राम भाई सारे। चलो भाई, राम राम भाई।